प्रणाम प्रणाम। गोड़ लगता नहीं आप सबके। तो आज एगो बहुत महत्वपूर्ण बात बतावे जाता नहीं आप लोगन के। और ये रिसेंटली एगो घटना भइल ह इंदौर में एगो बुजुर्ग की संगे, और उनकर बैंक पूरा खाली कर दियल गईल बा भाई। कैसे भइल ई बताओ तनी। यूजुअली होला क्या कि जब हमनी के कुछ खोजे के रहेला, जैसे कि कोनो बैंक का, अमुक बैंक का भाई कांटेक्ट डिटेल का बा, अमुक बैंक का कॉल सेंटर पर बात करे के बा, या फिर कोनो पॉलिसी वाली कंपनी हो गई या कोनो और कंपनी होला, तो यूजुअली हमने के गूगल में जाके सर्च करे ले जाए। ठीक बा। तो ई बुजुर्ग आदमी का कहला गूगल में जाके सर्च के ना कोनो बैंक में के एफडी खोले के रहला। ठीक बा। अब एफडी खोले खातिर सर्च के ना कॉल लगो ना, वो पूरा सुनिश्चित रहना कि कॉल लागता बैंक के। ठीक बा। बैंक के कॉल लगो ना, बातचीत भइला, कहना हमारा एफडी खोले के बा, हाई बात बा। तो जो एजेंट रहला कहल से कि सर ठीक बा, आपका एफडी खुल जाई, हाई एगो बैंक एप्लीकेशन देता नहीं, आप एक डाउनलोड करी और पूरा प्रोसेस हम बताई और आपका एफडी प्रॉपर हो जाए, आपके ब्रांच में अला की जरूरत नहीं है। तो जो फाइल सेंड के लसिया वो फाइल एपीके फाइल रहला। अब एपीके टेक्निकल के की जरूरत नहीं है। कोनो मैसेज आवे यदि वो एपीके लिखल बा तो सावधान हो जाए, वो मैसेज पे क्लिक के जरूरत नहीं है। एपीके फाइल पे क्लिक करते ही पूरा मोबाइल के नियंत्रण वो एजेंट के पास चल गई, पूरा अकाउंट उनकर खाली। अब दौड़ल कर थाना पुलिस कर, और जब मिली तब मिली ना, हो गई ना टेंशन। ठीक बा। पहला चीज भैया कि बैंक की तरफ से आजकल बड़ा आसान हो गई बा बनावल। बैंक की तरफ से होता कि आपके अकाउंट से इतना डिडक्ट हो गई पैसा, डिटेल खातिर नीचे क्लिक करें। आपके अकाउंट में इतना क्रेडिट हो गई, डिटेल खातिर नीचे क्लिक करें। ठीक बा। आपके अकाउंट के केवाईसी नहीं के भइल, अकाउंट बंद हो गया जाता, अधिक जानकारी खातिर नीचे क्लिक करी। एक्चुअली क्लिक करी में पहले तो करबे मत करी महाराज, प्रॉब्लम नहीं के समझ में आत, मत क्लिक करी, हाथ जोड़त नहीं, कोनो क्लिक के जरूरत नहीं है। दूसरा, यदि बहुत ज्यादा जानकार बनने बा वो नहीं के बा क्लिक करे के बाद तो चेक करी उमे पूरा एड्रेस में कहीं एपीके तो नहीं के लिखल। एपीके फाइल टच कैला, अकाउंट खाली भैया 100% बताओ तनी। दौड़ल करिया पुलिस थाना करिया, जन मानसिक परेशानी हो अलग बात बा। बात समझ में आता। ऐसा घटना भइल बा, आप लोग सर्च करी, हम एजुके न्यूज चैनल में पढ़नी है। एगो घटना इंदौर के है, तो बड़ा गड़बड़ भाई। ठीक बा। पहला कि अब ई बा कि भाई कहाँ सर्च करें, तो पहला आप जाई ऑफिशियल बैंक की वेबसाइट पे जाइए। आप जो नहीं भी कंपनी के आपके कॉल सेंटर या फिर कोनो एजेंट से बात करके बा, बैंक की आधिकारिक वेबसाइट पे जाके ही ओजू से हेल्पलाइन नंबर निकाले के बाद सीधे गूगल में सर्च करके जो हेल्पलाइन नंबर निकाला, तकलीफ हो जाए, गलत एजेंट के कनेक्ट हो जाए, अब पूरा निकाल दिया सब पैसा आपके। और बात समझ में। आज का तीर इतने। बहुत बहुत धन्यवाद। अब बहुत ध्यान रखे जाए आप लोग, बहुत ध्यान धरे के बा। ठीक बा। प्रणाम।